ओम नमो शिवाय। शत्रु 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 छार नारायण शत्रु हेबा ए भगवान हिरण्यकश्यपुर नाई नाई मरीचि तहार भक्त प्रहलादटा खाइची हला हल विष खाई रक्षा कलु नहीं तो आसी नारायण हजी मोर चिर शत्रुटा होइछि विनाश मो निष्कंतरे आनंदरे थर करीबी शयन हाँ करीबी शयन शयन। रे रे निर्बोध हिरण्यकश्यप अरे उठ तू मत डाकुथिलु परा मु आसी अछि स्वयं नारायण उठ हे मूर्ख उठ। ए के तो ये मत डाको छ है के तो रे रे मूर्ख दानव हिरण्यकश्यप जानि पारु ना मूर्ख बारंबार तोर ऊपर रही प्रिय भक्त शिशु प्रहलाद को बंचाउ छी कि मु सही वैकुंठ बिहारी नारायण मु तते बद्ध करिबी बद्ध हां हां मु तते बद्ध करिबी बद्ध। ए के तो हे किए मते भरंबर सत पाई करो चौहान हे के तो उठा उठा हिरण्यमु आसी तो पासरे भाबुछु सदा मनरे करिबु विनाशरे। जानी पारु ना मूर्ख बारंबार जहा को करू आह्वान मु सही वैकुंठ बिहारी नारायण। ओ तो ताहले सही कपटी नारायण मो तदाजी न करिबी क्षमा मो तदाजी बद्ध करिबी बद्ध करिबी। हिरण्यकश्यप तू कौन भाभी पुणी पवन को छादेबू खड़गरे रे रे मूर्ख दानव हिरण्यकश्यप जदि किछि दिन बंची रहिबाकु चाहू ताले पसरे शरण जाई मोर प्रिय भक्त शिशु प्रहलाद निकट मु निश्चय तते करिदेबी मुक्त नचे तो मु तते बद्ध करिबी बद्ध हां हां मु तते बद्ध करिबी बद्ध। ओया आश्चर्य ये मते धमक देई गला मुते पुणी बद्ध करिब नाया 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 हे दुदांत
ଦୁର୍ଦାନ୍ତ ମଣି ଦୁର୍ଦାନ୍ତ ତୁ ଜାଣିଛୁ ଦୁର୍ଦାନ୍ତ ମଣିମା ଆରେ ସେ ନାରାୟଣଟା ଆସିଥିଲା ମତେ ବଦ୍ଧ କରିବା ପାଇଁ ଧମକ ଦେଇ ଯାଇଛି। ମଣିମା ସେ ନାରାୟଣଟା ମତେ ମାରିଦେବ ମଣିମା ଭୟ ଜାଗୁଛି ଅନ୍ତରେ ମୋହର ସେ ମତେ ମାରିଦେବ। ହେ ଦୁର୍ଦାନ୍ତ ଆରେ ସେଇଟା ଆମରି ପୁରା ମধ্যে ଲୁଚି ରହିଛି। ମଣିମା ଆରେ ଚାଲ ତାକୁ ଆମେ ଖୋଜି ଖୋଜି ବଦ୍ଧ କରିବା ବଦ୍ଧ। ଏ ଚାଲ ଖୋଜ ଚାଲ। ମୋ କୁନ୍ତଳା ମଣିମା ମୋ କୁନ୍ତଳା ତୁ ଜାଣିଛୁ କୁନ୍ତଳା ହେଲେ ତୁ ଜାଣିଛୁ ସେ କପଟି ନାରାୟଣଟା ଆସିଥିଲା ମତେ ଧମକ ଦେଇ ଯାଇଛି ମତେ ସେ ବଦ୍ଧ କରିଦେବ ବଦ୍ଧ। ହେଲେ କୁନ୍ତଳା ହେଲେ ସେ ପ୍ରହ୍ଲାଦଟା ଏବେ ମରିଛି ନା ବଞ୍ଚିଛି? ମଣିମା ଆପଣଙ୍କର ଗୁଣବନ୍ତ ପୁଅ ପହଲା କେ ଗୁଳି ଠୁଣି ଜାଣିଛି କେଜାଣି ଆଚ୍ଛା ସେ ପୁଣି ଥରେ ବଞ୍ଚି ଏଇ କୁନ୍ତଳା ସେଇଟା ପୁଣି ବଞ୍ଚିଗଲା। ଏ ଦୁର୍ଦାନ୍ତ ଆରେ ତମେ ଦୁହେଁ ଯାଅ ତାକୁ ଖୋଜି ଖୋଜି ତମେ ବଦ୍ଧ କରିବା ବଦ୍ଧ। ମୁଁ ଆସୁଛି କୁନ୍ତଳା ମନେ ରହିଲା ତ ସେ ପ୍ରହ୍ଲାଦଟା ମରିବା ଦରକାର। କୁନ୍ତଳା ଏଇ ବାର ମରିବ ରାଜା ହିରଣ୍ୟକଶ୍ୟପ କାଳ ଆସି ତାର ଧରିଲାଣି ବାଳ। ରସ କୁନ୍ତଳା ଦେଖିବା ମଣିମା ଏବେ କେଉଁ ବାଟ ଦେଇ ଯାଉଛନ୍ତି। ରସ